सेवारो नमस्कार सबैजनालाई। आज किराँत ताक्लुङ चुम्लुङ क्यालिफोर्नियाको यो संयुक्त सामूहिक देउसी भैलो कार्यक्रम बलियाङ तङनाम कार्यक्रममा सहभागी हुने आदरणीय दाजुभाइ दिदीबहिनीहरू र तुतु तुम्याङ सिसागेन मेन्सी केरेक केरेक लो सेवारो। र आजको यो कार्यक्रममा प्रत्यक्ष सहभागी हुन नसक्ने, रिमोटली सहभागी हुने यहाँहरू सबैलाई पनि आङ्गा पेली फाक्तुङलो। र हामी अब किराँत याक्थुङ चुम्लुङ क्यालिफोर्निया भनेर याक्थुङ लिम्बूहरू सात समुद्र पारी आएर पनि आफ्नो सभ्यता, आफ्नो संस्कृति र आफ्नो पहिचानको रक्षा र आफ्नो समुदायको सुख दुःखमा साथ दिनको लागि हाम्रो सामूहिक संस्था छ, जसलाई किराँत याक्थुङ चुम्लुङ क्यालिफोर्निया भनेर यहाँहरूलाई अवगतै छ। यसैको नियमित कार्यक्रम अन्तर्गत यो बलियाङ तङनाम एउटा फन्डरेजिङ इभेन्टको रूपमा हामीले मनाउँदै आएका छौँ र संस्थाको रेगुलर समुदायलाई पर्ने सुख दुःखमा साथ सहयोग गर्नको साथसाथै बृहत्तर उद्देश्यको योजनाहरू पनि संस्थाले बनाइरहेको छ। आज त्यो कुरा भन्न पाउँदा हामी खुसीले गौरवान्वित भएका छौँ। र यो अभियानमा आज प्रत्यक्ष सहभागी हुने यहाँहरू सबैलाई धन्यवाद र प्रत्यक्ष सहभागी हुन असमर्थहरू जो लाइभ अन्तर्गत रिमोटली सहभागी हुने यहाँहरूलाई पनि हार्दिक नमन र आशा छ यहाँहरू सबैले हेर्दै हुनुहुन्छ र पछि पनि आफ्नो फुवा फुङमा गर्नुहुनेछ। फुवा फुक्सुमलो, निवा तङसुमलो भन्दै आजको यो लारिङ्गे नामलिङ्गे कार्यक्रमलाई व्यवस्थित रूपले लिम्बू मुन्धुम अनुसार सञ्चालन गर्नको लागि आजको टिमलाई, टिमका संयोजक, मुन्धुमविद्, अभियन्ता हाम्रो टंक फम्बोलाई म सुरु गर्न अनुरोध गर्दछु। आम्बे हेक्याङ्क यो। आम्बे लारिङ्गे चाछे। आम्बे आङ्गेक यो। आम्बे मुजिङ्गाहा। आम्बे मेन्छिन यामि। आम्बे हयङसाहा। आम्बे तुम्याङ हाङले। आम्बे लग्लुमा ओ। आम्बे लारिङ्गे चाछे। आम्बे ताम्ना बारो। आम्बे हेक्याङ्क यो। आम्बे बलि हाङरेन। आम्बे मुन्धुम च्याङ्से। आम्बे हाबेक च्याङ्से। आम्बे मेल्ले मेन्दा। आम्बे ताम्ना बारो। आम्बे हेक्याङ्क यो। आम्बे मुन्धुम इसी। आम्बे उन्छुन उन्छुन। आम्बे हेनाङ होपे। आम्बे मसुन नेसे। आम्बे खेसुन नेसे। आम्बे थक्सा पोसा। आम्बे मेहोप्तेरु। आम्बे हेके इसी। आम्बे मेन्छिन यामि। आम्बे आहोप्तेमु। आम्बे मुन्धुम इसी। आम्बे हेक्याङ्के यो। आम्बे तागेरा माङले। आम्बे याम्भादि माङले। आम्बे सोनेवा इतु। आम्बे हेक्याङ्क यो। आम्बे इक्सा खेम्नु। आम्बे खाम्बे खेम्नु। Ambe khemdurabhang. Ambe tagera mangle. Ambe menchin yapme. Ambe ajo gemu. Ambe hekyang koyo. Ambe mundum isi. Ambe iksa khemdura. Ambe khambe khemdura. Ambe hekyang koyo. Ambe tagera mangle. Ambe yambabhi mangle. Ambe iksa khemduhang. Ambe khambe khemduhang. Ambe thoksa chogu. Ambe pusamu chogu. Mo. Ambe iksa khambe. Ambe hekyang koyo. Ambe boli hangmu. Ambe wai ite. Ambe hangyuk na o. यो आज अमेरिकामा किराँती याक्थुङ चुम्लुङ क्यालिफोर्नियाले आयोजना गरेको देउसी कार्यक्रममा यहाँहरूको निम्तो स्वीकारेर यहाँ उपस्थिति जनाउन पाएकोमा धेरै खुसी लागिरहेको छ। विदेशमा अब अर्थात् यहाँ अमेरिकामा आएर पनि हामीले चाहिँ जुन चाड मनाउने हाम्रो परम्परागत रीतिरिवाजलाई नियमित रूपमा हामीले यहाँनिर पनि मनाउने क्रममा भेला भएका रहेछौँ। बडो खुसी लागेको छ। यसरी नै मनाउनुपर्छ यो। अनि सामग्रीहरू हामीले नेपालकै जस्तो तरिकाले भेला पनि गरेका रहेछौँ। ठ्याक्कै हाम्रो चाहिँ नि लिम्बुवानमै पुगेको जस्तो एउटा अनुभूति दिने खालको यहाँहरूको सेवा सामग्री अथवा खानेकुरोदेखि लिएर सजी सजावटका कुराहरू पनि रहेछन्। खुसी लाग्यो। धन्यवाद। Ambe tukma ite. Ambe sima ite. Ambe hekyang kheyo. Ambe boli hangin. Ambe simamu ite. Ambe kuyamu puge. Ambe hekelesa. Ambe wai pekmo. Ambe hangyuk na o. Ambe kere kere. Ambe menchin yapme. Ambe hoyang saha. Ambe na bonjingo. Aro hoyang saha. ल, नमस्ते सेवारो। आज क्यालिफोर्निया, अमेरिकाको क्यालिफोर्निया स्थित किराँत याक्थुङ चुम्लुङले आयोजना गरेको बलिहाङ तङनाममा एउटा म पाहुनाको रूपमा उपस्थिति भएर यहाँ सहकार्य गरेर यो बलिहाङ तङनामको देउसी कार्यक्रममा किराँत याक्थुङ चुम्लुङले आयोजना गरेको अति नै हर्षोल्लासको साथ आफ्नो पहिचानलाई एकदमैसँगले जीवित राख्दै यति रमाइलोसम्म कार्यक्रम गरेर विभिन्न समयको पाबन्दीको बावजुद पनि सम्पूर्णहरू उपस्थित भएर यहाँ आइदिएर हामी पनि आउन पाएकोमा म धेरै धेरै भाग्यमानी ठान्दछु र म यो चुम्लुङ परिवारलाई मेरो सहृदयदेखि धन्यवाद दिन्छु। र बलिहाङ तङनामलाई सम्पूर्ण चाहिँ हाम्रो क्यालिफोर्निया स्थित र देश विदेशमा रहनुहुने याक्थुङदेखि सम्पूर्ण नेपालीहरूलाई बलिहाङ तङनामको धेरै धेरै शुभकामना अनि सुख समृद्धिको लागि म धेरै धेरै शुभकामना दिन चाहन्छु। धन्यवाद, नोगेन। Sendik lendik. Ambe peli haknu. Ambe meyungemu. Ambe seti. Ambe boli hangin. Ambe tagera mangle. Ambe yambabhi mangle. Ambe hingman piru. Ambe hinge muru. Ambe hekelari. Ambi bondhum isi. Ambi boli hangin. Ambi hinge muru. Ambi poge muru. Ambi hekyang koyo. Ambi bondhum isi. Ambi boli hangren. Ambi hingman mundhum. Ambi hase phang. Ambi tagera mangle. Ambi yambabi mangle. Ambi kere kere. Ambi hangyuk nalam. Ambi iksa kobreng. Ambi pangsu simu. Ambi heke isi. Ambi boli hangren. Ambi kuhing mundhum. Ambi kumi mundhum. Ambi hingman mundhum. Ambi hase phang. Ambi ani geyang. Ambi tumyang hangle. Ambi laklu mao. Ambi inghong hase. Ambi mundhum chengse. Ambi akhelari. Ambi nali gengo. Ambi thangben saha. Ambi sisa gengo. Ambi mensin saha. Ambi panuang. Ambi manu yamba. Ambi panu yamba. Ambi kere kere. Ambi tumyang haha. Ambi akhelari. Ambi tamna baro. Ambi mundhum chengse. Ambi habek chengse. Ambi tamna baro. E hui pakandi. E hai ha ha. E hai ha ha. Ambi mundhum chengse. Ambi habek chengse. Ambi akhelari. Ambi boli hangren. Ambi mundhum isi. Ambi boli hangin. Ambi chacha pamu. Ambi hange eke. Ambi waye muru. Ambi heke lare. Ambi mundhum chengse. Ambi habe khemse. Ambi ani gego. Ambi okhelare. Ambi Yakthung saha. Ambi Tumyang saha. Ambi okhelare. Ambi Tumyang hangle. Ambi laklo mao. Ambi tamna baro. Ambi mundhum isi. Ambi mundhum chengma. Ambi habek chengma. Ambi chari kemba. Ambi wai saka. Ambi ani gego. Ambi okhelare. Ambi chuji goro. Ambi munhum chengse. Ambi tamna baro. Ambi munhum chengma. Ambi habek chengma. Ambi sagu pure. Ambi sokma pure. Ambi हे फुलको झिलमिली, हे यसै घरका, हे घरबेटी आमै, हे घरबेटी बाबै, हे आउनै लागे, हे झिलमिली झिल्का, हे तातो रोटी मिल्का, हे तातो रोटी मिल्का, हे भन भन भाइ हो, हे भन भन बहिनी हो, हे स्वर मिलाइकन, हे स्वर मिलाइकन, हे देउसिरे भन, हे देउसिरे भन, हे रातो माटो, हे चिप्लो बाटो, हे लड्दै पड्दै, हे आएको हामी, हाय हामी त्यसै, हे आएको होइनौँ, हे बलि राजाको, हे आशिष लिन, हे बलिहाङको, हे मुन्धुम बाँड्न, हे आएको हामी, हे आएको हामी, हे भन भन भाइ हो, हे भन भन बहिनी हो, हे देउसिरे भन, हे स्वर मिलाइकन, फेरि थप्नै लागे, हे थप्नै लागे, हे हेर्दै हुनुहुन्छ, हे थप्नै लागे, हे दक्षिणा यहाँ, हे थप्नै लागे, हे भन भन भाइ हो, हे भन भन भाइ हो, हे भन भन भाइ हो, हे देउसिरे भन, हे देउसिरे भन, हे देउसिरे भन, देउसिरे भन, हे देउसिरे, हे देउसिरे। देउसुरे। काठमाडौँमा जन्म। देउसुरे। अमेरिकाको बास। देउसुरे। आज आयौँ हामी। देउसुरे। भगवानले जुराए। देउसुरे। कस्तो हेर्न पाइयो। देउसुरे। झिलिमिली आयो। देउसुरे। साह्रै रमाइलो। देउसुरे। लागो भाइ हो। देउसुरे। केरा काटी खम्मा। देउसुरे। पछि भाइ जम्मा। देउसुरे। गन्ती गर्नुस्। देउसुरे। राम्रोसँग। देउसुरे। स्वर मिलाई भन्नुस्। देउसुरे। लाज नमान्नुस्। हामी आयौँ बहिनी। देउसुरे। अरू पनि घरमा जानै परेछ। कति राम्रो ताला। हामी सब दाजुभाइको भाला। मेला गर्न पायौँ। भाग्यले जुराए। उहाँदेखि आइ। ईश्वरको कृपाले। देउसुरे। हामी मात्रै होइन। देउसुरे। सधैँ आउने माग्ने। देउसुरे। आज आउने देउसे हामी। देउसुरे। आम्बी थक्सा पुसा, आम्बी मेबन लरो, आम्बी मेन्छिन याप्मी, आम्बी मेबन लरो, आम्बी आधा सुम्बा, आम्बी हाङवा माङवा, आम्बी हिन्दाङ बाओ, Ambi himdang mau. Ambi thae thara. Ambi thoke thokla. Ambi pirung simlo. Ambi pirung simlo. Ambi adha sumba. Ambi hangwa mangwa. Ambi minde haa. Ambi mebong nala. Ambi mangwa hangwa. Ambi thae thara. Ambi poke pokla. E bui bakandi. E hai ha. E hai ha. E o rila saka. Balihang tangnam o, akhelari anige. O saka. Tututum yahang lakluma o, akhelari ajupse. E o rila saka. Balihang tangnam o, balihang munumha. Hasebhang akhelari, ani kerek tamna baru. E o rila saka. Anige akhelarige menchinyami sa. E o rila saka. Mundum chengma, habek chengma, mele menda akhelari. E o rila saka. सेवारो सबैलाई, म अतित सुब्बा। सो आजको बलिहाङ ताङनाम 2025 साल भनौँ, यो चाहिँ भव्य साल मनाइरहेका छौँ। देउसे ढिँडो मेरै घरमा मनाउन पाउँदा मलाई धेरै खुसी लागेको छ। यो चाहिँ भव्य भव्यको साथ मनाइरहेका छौँ। अब आउँदो सालहरूमा पनि हजुरहरूकोमा यसरी नै हामी बलिहाङ ताङनाम लिएर आउने छौँ भन्ने बाचाको साथ आज सम्पूर्ण उपस्थित हुने धेरै धेरै धन्यवाद म भन्न चाहन्छु। साथै हाम्रो KYC क्यालिफोर्नियाको लाइभ मार्फत, फेसबुक लाइभ मार्फत जोइन हुनेलाई सबैलाई मेरो तर्फबाट सेवारो र ह्याप्पी बलिहाङ ताङनाम 2025 साल र आउँदो सालमा जो जो छुट्नुभयो उहाँहरूसँग भेट्ने बाचासहित आज बिदा चाहन्छु। धन्यवाद नगेन। Ati pongla e o rila saka. Hangma e danga o, thae sa thararo, thoke sa thoklaro. E o rila saka. Phoktang nung eke, hang hang e yungamme. Chanjalung eke, changgang e yungamme. E o rila saka. Panuwang yambase, manuwang yambase. Sisagen thangmense, menchigen yamise. E o rila saka. Balihang tangnam o, mundum me hase. Balihang tangnam o, mangwa e hase, hangwa e hase. Melemenda mondhumha okhelori anige. Yakthung yakthung hange chumse torumlo parumlo e o rilo saka. Ailam go akhirak akhirak laro ala anem tumiro. Alang walang mase sewaro.